ए भौजी। हाँ बाप रे बाप है तारा चोटी के तो हम सुनना ही रहनी है, आज आंखों से देखत नहीं हो। पहाड़ पर से पानी गिराओ तनी अपना टोटी के कमाल देखो। हमरा टोटी के कमाल देखो। तनी दिखाओ तो तनी चालू करके ली देखी देखी हमरा टोटी के कमाल। बड़ा धारदार पानी देता, तनी बंद कर दू। बंद करके दिखाई। तनी टोटी अपन बंद कर दू ना तो तारा टोटी के तो कमाल बड़ा। तारा टोटी तो बड़ा धारदार पानी देता है भौजी। आई टोटी के पैसा वैसा ना दिलू ना, आई देवे वाला ना है, एजी के ना है, हमरा नैहर से आइल बा। लागत तारा टोटी के यूज कइले बा ए भौजी, तबे इतना धारदार पानी देता। ए रउआ हमरा टोटी के दाम पूछे आइल बानी कि छिनराई करे आइल बानी है जी? अच्छा ए भौजी तार टोटिया के देले बा हो? हमरा नैहर से आइल बा, हमर बड़का भैया लियल बा लंदन से। तार बड़का भैया देले बा? हां ए भौजी लेकिन तू जितना खूबसूरत गाड़ी उतने तार टोटियो खूबसूरत लागत हो। लागत तार टोटी लोग यूज कइले बा 16 महला के, इतना पानी देता। ए हाय बताई है टोटी के दाम पूछे आइल बानी कि हाय मौगा हाय छिनराई करे आइल बा। हाय आए हमरा टोटी के दाम पूछा त रावा नाती के चोदल तू आवा आवा।